जगद्गुरु सेवाभायान विनंती करता, ये हसरे तान मोठे करा। हा। वो आगाडी बोल करन केलो तू, काई बोलरो कोई। हा। एक दी भजन बोल्या आवचू, खंडेरी बाई। दी बोल भजन बोल्या आवचू, आती करल्या आवचू। मारो हीरालाल। तू वेगोती लाल, हम वेगे कंगाल। मारो हीरा। ईज केरो। ईज केरो मोल। अब भेंडो जी का काजू बदाम लगा तूने का छोरा? हवा, 3000 सामान ट्राय मोल जाओ। प्रत्येक कार्यक्रम में दिशे दिशे कमी देरो छु। हा। काजू बदाम खोकन के। खरंच कोण काय तो? हा। आमिष आमिष कसे छोरा पेटाय? पुरेचे कुंभ करतो ना पोतिया। हा, हा। हे वखत एकला। तू मोहन घ्या केरो। हा, नवीन नवीन जमाई। कशा घोळ घालो? जमाई गोकत जमाई सासरवाडी। हा। सासरवाडी जमाई गोकत। वा। आणि कराय टीव्ही कोण देखतो तो? टीव्ही लगा दिने। हा। आणि रामदेव बाबा परभाती परभाती योगा चालू। भाषण चालू। रामदेव बाबा। परभाती परभाती टीव्ही पर 4 वाजता समाचार चालू। समाचार चालू। हा। अब टीव्ही रामदेव बाबा कर। रामदेव बाबा टीव्ही नु कर। हा। सास को अंदरलो, सास को बाहरलो। सास को अंदरलो, सास को बाहरलो। अब ये सासू जको चुलो चेतामेली घर बैठी हुई। इगो ओडी। आंगणेम चुलो चेतामेली, पाणी भगोना मेल मेली, लकडी घाल मेली, न बता अंगार तापी, न बता बैठी। परभाती परभाती जान सासरवाडी 4 वाजता टीव्ही चालू किदो। पप्या? पप्या असल पुष्पू। मारो ओडी शेतो यो। हा। हा। आणि तू? हा। जरी परभाती परभाती 4 वाजता टीव्ही बटन दाबो। हा। अन रामदेव बाबा कॅसेट लागी। हा। पहले चॅनल। पहले चॅनल। सास को अंदरलो। सास को बाहर। सास को बाहर। पण सास केन के दोपणे पड़ो पण। रामदेव बाबा कटी। सास को अंदरलो। सास को बाहर छोड़ो। हा। सास को अंदरलो। सास को बाहर छोड़ो। अब ये सासू भाना घसरी की बात। म्हणजे श्वास ऊपर खींचो बा। हा। श्वास धीरे धीरे छोड़ो। पण ये कळो पण। ये कळो पण। ये सासू भाना घसरी बा। ये बा सासू भाना घसरी। ये टीव्ही देख लीधो। देख लीधो। बार आयो। बार आयो। सासू हात पकड़ लीधो। हा। सासून घरे ले जाओ, बाहर लाओ। घरे ले जाओ, बाहर लाओ। हा, वर मग। वर मग हुकरे। चुकली आवर मग। फेरा पडे। हा। करे? फेरे पड जाओ। भजन कसं? नाही। मारो। हा। हा? देख नी। हमें करो कोण? हा, हा। बरोबर चुके हम। वा, वा, वा। एमा तेलंगणा भजने ये। हा। विठ्ठल। मडराव साईड बेसू। हा। ये तिन्ही वेळा लार बेसू। गाडी कोण चलाव? ड्रायव्हर लेके ते आपण। हा। ड्रायव्हर लेके ते, गजान लेके ते, चोटी वाला तो छो। सोगो? सोगो काय? वो तो घेरी नहीं जानता। अब 8 दन वेगे तेलंगणा। हा, 8 दन वेगे। 8 दन वेगे। हा। मग पुस्तक वाचलो। हो। ये तिन्ही वेळ जको घर व्हिडिओ कॉल लगा मेला। नाही रे, तुला काय तू म्हणजे? वो व्हिडिओ कॉल लगा, सकुबाई बोल रो। हा। ये व्हिडिओ कॉल लगा, वो जणी बोल रो। हा। ये व्हिडिओ कॉल लगा, वो जणी बोल रो। अरे बात खरंच खरं। ए, स्टेज पर खोटो बोलूच नाही मग। बोल रे, हमारे से हम बोले। का म्हणजे छे? कोण कोण बोले होता? कोण कतरा जणी छ? ए, धणी गिणी छी, मग हा। आपल्या त्याच्यात धणी? हा भाई। हा। करण बाबू? काय आहे? वर मग चुकण्याचा? हा म्हणे। करण भजन कसं? वा, वा। माणूस। झोका रमोची कोनी आता? हा, रमोच पण। अरे, चढता चढता चढावं लागत झोका। हा। उतरता उतरता उतरावं लागत झोका। उतार जरा, काही लोक बाकी जास्त खाल्लं। बुंदी खाल्लं पाहिजे रुपया? एका हानूर को मग? हा। मार घरीवाळा केला मग? काही? मारी याडी एकलीच केला, मारी याडी बोलून निघल्या। તમારે दोई सासरवाडी एकच गाव आहे। हा। हा। मारी याडी एकलीच केला। हा, मग बोलावली। बोलावली। हा। जाय सवार। हा। हा, सवार जाय केला। पण आज मन बगडी फेरायला केला। केला? मारी याडी धणी। पण बगडी केला। भोक केला काही भोकण्या? काय केला? पाहिजे तो ध्यान काढीस नाही तू। तूच केलं की मन बगडी केला, केला? मन कोनी केलं बा? हा। हो केली मन। हा। हो केली? केला? मन केला हो बगडी पेरायला लिया। आणि तो ना? मन केली हो। हा। काय पाहिलं काय तू? म्हणजे मन बगडी पेरायला लिया। बगडी केलं नेमका? अरे मा घरेवाळी ना। हाय नो कनी। वन बगडी पेरे। वन बगडी पेरे। हाय नो केवळ फळ। तू केलं मन बगडी पेरायला लिया। पण मन केला नाही हो। तुझ्या आधी तोच की। अरे मन केला, चाल केला येरदरी ना। हा। येरदरी लागली बगडी भरला। ते राहते वर एक तारी। कधी? ओरे रे। हा। हा। वा। कारण? काय? माणूस। सेवा। हा। सामकी याडी विचार केली। वा, वा। आणि सामकी याडी सत्यवान छत छेनी। हा। जेता विचार केलो। वा। सामकी तो बोला लियाचू। जरूर आहे। पण सत्यवान छत छे। छत छेनी। जेता बा घोडी बेसगो। हा। सती सामकी याडी पुछडी पकडे लगा। शाबास। आणि जेता बाया घोडी दबाव। हा। आणि वाळे नाही घोडी दबा। वा। वतरा वेगेर माई छोडी पुछडी छोडी कोनी। हा, हा। अब काय झाले? काय रे? वो घोडी वेपडी। हा। वो घोडी बचेरा दिनी। हा म्हणे। बचेरा दिनी लोक सामकी याडीन हात कोनी लागलो। हा, हा। सामकी याडीन हात कोनी लागलो ना? हा, हा। सामकी माता विचार करे ना। भलाई प्रभु मोती वाले रे। घोडो हात कोनी लागलो का? हात कोनी लागलो का? आवडा को बचेरा छ। हा म्हणे। आणि आवडा को बचेरा परेशान कररो। हा। हा घोडो मन हात कोनी आलो। हात कोनी लागलो। अरे सेवा भाया। काही का? पकडे लगाई। हा बा। जर सेवा भाया। काही गो? सेवा भाया घोडेला धासताना। धासता धासता पकड दो बचेराने। कान देना की सामकी भाया। कान देना की सामकी भाया। सेवा भाया। हा। आवडा को बचेरा मन परेशान कररो। हा म्हणे। आणि वो बचेरा तो गोळी नाही धासरोची वर लागला। शाबास। धासन काय वो बचेरा पकडरोची। हा। हाय घोडो तोडच दान, तोडच दान। सेवा भाया केला वो सांग का? हा। हाय घोडो दे दान छ म्हण। हा म्हणे। पण ये घोडे नाम काय पड्या? देख, देख। बाबू। हा बा। तारा अंग सेवा भाया मन काय कळावं? हा, मन काही कळावं। झालं? काही रे? सेवालाल बोलो सामकाने, ये घोडे तोळा नाम लिया करे रे। अनुदान दिनी झाले बोलो। अनुदान दिनी झाले बोलो। हा। ये घोडे नाम केला को तोळाराम। हा, बोली। तोळाराम रिया। वा, वा, वा। पण अंगाडी तार उमरीगडेन एक पुजारी। शाबास। जेर बाद आंगडी उमरीगडेन ढोकिय। हा बरे। अन वोरे बाद पौरागडेन आय, पौरागडेन। पौरागडेन आय बाद। हा। अब आपण पायवारी के। हा बरे। माजी सरपंच ईशनाथ महाराज वेतो। हा। पायवारी। वा। पायवारी गे तो के। हा। आपण बोले भजन बोलते के। हा बरे। पण ये बेटी जको। ये गचप कोनी की महाराज? ये गचप कोनी की। हा, हा। हा। ये जको। हा। सेवा भाया शेराव। सेवा भाया शेराव। याडी जगदंबा शेराव। जेता भाया शेराव। जेता भाया शेराव। सामकी याडी शेराव। सामकी याडी शेराव। वा, वा, वा। हा। हा बरे। हमार काही खरो छ ना? हा। हमार चुप्पा चालू रच वाटे। हा। वा। हमने काय इच्छे? हा। हा। हमने तो टुनटुन काय होतं पाहिजे? हा। तो कपडा फाटो। हमार काही खरो छ। हा, हा। हमार काही खरो छ। चले। काल पण पामण देखेन आये ते। कोण? मन। कुंवारे पण म्हणजे बुडे बसेल देखेन आये ते। खरो देखेन आये ते मन। बरोबर। हो, मार तांडे दिलो सोडून पुसलं तू। हो, तार संगती बोले, कारण तार गाडी मा येतो। हो, बडी। आणि खोटं बोले तू काय गाडी मा जावं कोणी? खोटं बोले तू भंडारी पाटी छोड दिसून तू। काही केली हो। अरे, काल पण लोक मन 5 लाख एक गाडी करते। अरे बापरे, ते खोटे। ए, लहान सून करे। कोणी केत नो मग? तू का कोणी तो 5 लाख तर नाही घेतो? कोणी केत नो मग? का बता? काळा भूत सोय। उजमळी ती जो पण ती। बापू रे, अरे बापू। अब सावळी पौरागड कतरा लांब? बघा ना, 150 किलोमीटर आहे। 150 किलोमीटर। हा। 150 किलोमीटर हम पगेती गे। हा। हा। पगेती। पगेती। वा। हम जाया। हा। एखादी झाड देखिया। हा। बाटी छोडल्या। वत बाटी खाल्या। वत बाटी खाया। हा। पण इंदूर पगेम चप्पल कोनी। हा। पगेम चप्पल कोनी विय। वा, वा। बाटी कोनी विय। हा। पण सारखी बोलती जाय। सारखी बाहेर नाम लेती जाय। हा। वा। आणि आपण काय करूया? आपण? एखादी गाडी जर आवगी, हा। पार आम्ही निकळ जाय। हा, बरी। आणि दिंडी असताना आम्ही एक नींद लेली। वा, वा, वा। असो तो खेळ असतो श्रद्धा समा। हा, बरी। कोणी काय? असतो भक्ती समा। हा। वा। कारण बाबा आले रे। गळेन काय होता? गळेन काय मग? हा? खांडी गिरे खा। काहीच कोण खातो? धापन खाय, गळेन काय होतं? माईक घातली तुझा। काही कोण लिहिलं माईक? म्हणजे? दुसऱ्याला कोण लिहिलं? तारच कोण लिहिलं? शेरा दासवाला चावा। हो। तर आपल्याला वाटलं ते येत आलं दासवाला। होडी सांभाळ। होडी सांभाळून मग ते गाडी बेसत। कसं आलं? हजार। अरे। हा। मस्तच। खरं? काही? बाबले वायो बलावा। घडी एक रमोया। बाबले रे माथे म पागडी। घडी एक रमोया। बाबले रे पागडी। बापरे। आणि मोदी पौराकडे म्हणे आव। हा, बरे। हा? वा, वा, वा। सेवा भाया केला होतो। हा। मर्यामा गाडो आयो वाळो छ। जरूर। कोरोना काळ आयो। हा, हा। जना। काई? सेवा भाया जना वो काळेम कोतो। शाबास। घर घर दिवो लगाव। हा। घर घर थाळी बजाव। वा, वा, वा। जन मोदी वन वात पे कम पकड़ो। हा। आणि मोदी घर घर दिवो लगाय लगाड़ो। वा। हा? हा, भाई। आणि आज केरो दाजू। हा, वा। मेरे भाई और बहनों, 22 जनवरी को अयोध्या आने का नहीं। आने का नहीं? नहीं। लोक जामेले जो कोण काही केले हो? अरे बाप रे, मुसलमान कोणी घिचवता? अब जाय, जामेले तो कोण काही केले हो? रेगे जन केरो छू। जाय दिवे लोक कोण म्हणे? गर्द मत करो। हा। बताओ मत। 22 जनवरी को राम पधार रहे हैं। हा। वारे काळे मन फोन लगायो। कोण? मोदी। ज्ञानेश्वर के लागो, तमार खेडा पाड़ा की बाई के लागो, से चुलेम फुक फुकन, फुक फुकन से आखी खराब कर दी थी। आंधळी वेजाय। आंधळी वेजाय के लागो। तार सला लीधो, जन तू कोण? मन घणा दया आईच के लागो। हा बरे। ओ साहेब, काई करू लागिया? काई? ज्ञानेश्वर तो गॅस दूचू के लागो। हा। गॅस टाकी खपा तो के लागो तो। हा ना, गॅस टाकी है, तेरी देखनी मोहन का बुढ़िया। बुढ़िया से तो मारो नाम छो गॅस टाकी। ये सही जो। अरे गॅस टाकी पण मार सही छ, पण बुड्यांचं। हा। हे ते तीच बुड्या। वो तो दिखा दो तुम लोग कौन। हा। हा। विराट कोहली सुद्धा फोन लगायो। कैसे? दीदी वाला हर रोज केला, काई कारण सर? वर्ल्ड कप मारो तो केला बाबेला। हा। हारे तो काई केला? कोण फोन लगायो? मन फोन लगायो। तो तू काई कोण? मग केला कोण? हा। तो हारेस नाही मको। हा, हा। टाकी में मनक्या कतरा छ मको? हा। 11 मनक्या छ। 11 मनक्या छ? हा। मग तार कन 11 मनक्या छ, आंगडी कब्जे में। विराट कोहली। विराट कोहली म के लागो, तार कन जे 11 मनक्या छ। कोण आंगडी ताबे में ल। कोण ताबे में ल। हा। वो तीन लकडी कुणसी छ? हा। कोण ताबे में ल। हा। वो बॅट कुणस छ? कोणही ताबे में ल। ताबे में ल। जन तू जीत जायची। जन तू चेंडू कुणसो छ? कोणही ताबे में ल। कोण ताबे में ल, तो जीते जीतो। वा। नी तो हारेसी बेटा मको। हा नी। जन? काई? हारेसी मको तू। वा, वा, वा। हो? हा। अब येते ते हम भजन बोलिए। कोण? वा केले आने महादेव बोले बोले। 11 प्लेयर छ केला। हा, बरे। 11 प्लेयर छ। एक बॅट छ। हा। एक चेंडू छ। वा, वा, वा। हा? तीन लकडी छ। तीन लकडी छ केला। हा। कोणी काय? वा। जना? आई। क्रिकेट। चाल वकील महाराज, ये झिलक्या भजन बोलेची का दुसर झिलक्या बोल रोची?